अन्नपूर्णे सदापूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदापूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदापूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदापूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदापूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदापूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदापूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदापूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदापूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदापूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदापूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदापूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदापूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदापूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती
माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं पृच्छान्ते स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं पृच्छान्ते स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं पृच्छान्ते स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं पृच्छान्ते स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं पृच्छान्ते स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं पृच्छान्ते स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं पृच्छान्ते स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं पृच्छान्ते स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं पृच्छान्ते स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं पृच्छान्ते स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं पृच्छान्ते स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं पृच्छान्ते स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं पृच्छान्ते स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे
ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम्
अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम्
अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च श्रीदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च श्रीदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च श्रीदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च श्रीदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च श्रीदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च श्रीदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च श्रीदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च श्रीदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च श्रीदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च श्रीदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च श्रीदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च श्रीदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च श्रीदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती
माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षान्ते स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षान्ते स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षान्ते स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षान्ते स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षान्ते स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षान्ते स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षान्ते स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षान्ते स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षान्ते स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षान्ते स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षान्ते स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षान्ते स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षान्ते स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे
ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम्
अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम् अन्नपूर्णे सदा पूर्णे सङ्ग्रप्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि स पार्वती माता मे पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वेदेशो भुवनत्रयम्